झूलेलाल। मुंहिंजो नालो भव्या मोतानी आहे। अॼु मां तव्हां सभिनी खे हिकु आखाणी थी ॿुधायां थी। आखाणी जो नालो आहे सेखार जो फल। हिकु पेपरो जो वण हो। हुन वण ते हिकु कबूतर बीठो हो। वण जे हेठां नदी जे किनारे हिकु माकोड़ी पिए घुमी। ओचितो ई ओचितो छोली साहिबु वो माकोड़ी पाणी में गिरजी वई ऐं गोता बि खाधई। माकोड़ी खे पुॼंदो ॾिसी कबूतर झटि गो पन पटे नदी में खई फिटो कयो ऐं पंहिंजनि खे पंधरंदो ॾिठो त हो टप ॾेई वञो हुन पन ते बीठी। वो पन तरंदो तरंदो अची किनारे लॻो। हिन रीति उन पंहिंजा प्राण बचाया। पोइ हुन में मन में कबूतर रख थोरा मुंहिंजा लॻी। हिकु ॾींहुं हुन माकोड़ी छा ॾिठो, एक मारी कबूतर खे ॾींदो निशानो पे बनाए। माकोड़ी वणी मारीअ खे पेर में चक पातो त हुनजी खुशी वियो ऐं कबूतर वटि उॾामी वियो। हिन रीति औखियुनि में सेखार करे हिक ॿिए जी जान बचाई। असां सभिनी खे हिक ॿिए सां सेखार करणु खपे। जय झूलेलाल।